की बात है। आज भी हमें वे सबरी बातें याद है। याद है। हाँ जी, हाँ जी। दीवाल चोरी। सुनो। हाँ। अरे भूल जाओ पहला की बातें, संगे खेल के काटी रातें, संगे खेल के काटी रातें। और का? हाँ। अरे भूल जाओ पहला की बातें, हंस खेलत के बीती रातें, हंस खेलत के बीती रातें। और? हाँ। ये रे। ये तो, ये तो। अरे मन के धन तुम खूब करे। का मतलब? जब मन करो जब करे तुमने। और का? जैसे तो काम, काम, काम। गलत नहीं सोचना तुम लोगों को। काम की तो हम कह रहे हैं। अरे मन के धन तुम खूब करे, और डर गए मोरे मनवा के। मन के धन तुम खूब करे, डर गए मोरे मनवा के। हमारी सुनो। हाँ, सुनाओ। जरी भूल जाओ पहला की बात है। सब भूल जाओ, सब खत्म। अब मेरी शादी होने वाली है। होने वाली है? और का? सही बताओ। और का? हम जाए जरा हो जाए तो कोई दिक्कत नहीं है। कबहूँ, कबहूँ। का, कबहूँ, कबहूँ? लोग घूमने चले? हम दोनों तुम्हारा मुँह टोर दें, अच्छा बोलो। नहीं, हम तुम्हारा को जाने का टोर दें। का टोर दें? हम तो कछु भी टोर सकत। हम नहीं टोर। हम तुम्हारा टटा टोर दें। काय? अरे हंसी करत कऊ जात निपोरा। तुम्हारी कसम जी बैठे झाड़ू बोलाओ जी जिया। हम जानत नहीं की बात है। क्या जाना? ए हंसी करत केऊ दांत निपोरा, छूट जाए कंगन के डोरा, छूट जाए कंगन के डोरा। तुम्हारी कसम। तो फिर का हो जी? अपना छूट जा तुम्हारी, फिर तो हम जाके मजा ही मजा है। काय के मजा है? और कि जो मूड़ पकत बकवास में, अरे जो मूड़ पकत बकवास में, ओ मजा लेतो तोरे। ओते, ओते। आई लोग। ओते जाओ, ओते जाओ, नहीं तो जीजा ना चले जाओ। दूसरा आवाज रहो, आवाज रहो। घुसा मारे। आई लोग क्या हो? कैसे नहीं? इनकी लगा दी मैं। लो, एक दूल्हा होतो कास में, मजा लेतो तोरे पास में। लेकिन सुनो तो। हाँ। तुम ऐसे हो, हमें पता नहीं है तो सही में। कैसे? लेकिन हम ऐसे नहीं हैं, हम बहुत अच्छे हैं। काय? तुम इतनी अच्छी हो कि हम क्या बताएं। हम बहुत अच्छे हैं, सुनो। अरे नौ पिया के जीवन कर दो पूरो। और नहीं के लाने कर दो, तुम्हारे लाने अब कुछ नहीं है। जो हतो सो हतो, अब सब खत्म। अच्छा। अगर तुम ऐसे लगे ना जल्दी की यार, ये बड़ी कमी है। ये सो ये कर ले। अरे नौ पिया के जीवन कर दो, नौ पिया के जीवन कर दो। और बताएं? हमका नाव, उनके नाव कह दो। और और उनने भी हमारे लाने कछु करो है। उनने तुम्हारा का करो? अरे नौ पिया के जीवन कर दो। एक मिनट। और हाथ पिया ने मूड़ पे धर दो, हाथ पिया ने मूड़ पे धर दो। और तो सुनो। नहीं सो तुम उन पे भूल गई हैं। और क्या तुम तो भूल जाए हो? अरे वाह। अरे हाँ, तुम तो सेटिंग मेटिंग हो। भी हमारे जन्म की साथी तो भी यही है, तुम्हारे जैसे तो कहीं मिल गए। अच्छा। और का? तुम्हें क्या चाहेगा? तुम्हारे जैसे करिया तो क्या मिला? वाह। और का? देखो जी, आ गए कि हमारे संग के बंधु वाले जी पकड़े थे यार। ठीक होता। ये कितनी बड़ी है हमसे? सो बड़ी है, सो बड़ी हो तो का दिक्कत है, बताओ। लेकिन सुनो, अरे नौ पिया के जीवन कर दो, हाथ पिया ने मूड़ पे धर दो, हाथ पिया ने मूड़ पे धर दो। और हमारे मन में का है? बहुत कछु है। बहुत कछु है। और का? हमारा भी बहुत कछु है। अरे पिया नौ के भाव भरे हमारे मन में, अरे पिया नौ के भाव भरे और डर गए मोरे मनवा रे। पिया नौ के भाव भरे, डर गए मोरे मनवा रे। एक बात है, चाहे कछु भी हो जाए। एक सुक्का कर दे तुम्हें। हम तोखो अपनो बना के छोड़े। अरे हाँ, घिनक्का। तुम्हारे जैसे नहीं बारी घिनाऊ। ए, ढंग से बोलियो सुनी। नहीं मानो। परफ्यूम डाल के आया हूँ। तुम करो सो रासलीला, हम करें सो करेक्टर लीला है। तो बात है यही। सुनो, हम परफ्यूम डाल के घिनाऊ मिनाऊ नहीं बनाई है, सुनी। जब ये तो जो बता रही हो, परफ्यूम डाल के, हम तो ऐसे ही फिर रहे लोग। तो तुम तो है घिना। हम तो यही तो, हम का तो तुम कर। अरे तोए अपनो बना के छोड़े, तोखा अपनो बना के छोड़े और पी के यादव रिश्ता जोड़े। का रिश्ता तोड़े के जोड़े? जोड़े। सही में। और अगर तुम क्या सोच रहे? हम नहीं जोड़ सकते यार, प्लीज। जोड़ने आए। Please, I don't like you. क्या बात, ओम भो। अब नहीं हो पे, अब नहीं हो पे, दूसरी कसम खा ले। Oh my God. English बोलती। अरे तोखो अपनो बना के छोड़े और जन्म जन्म को रिश्ता जोड़े। एक बात ध्यान करियो। कौन सी? अरे करो मिलान है व्यास ने। ऐसे धड़को लंदन नहीं करे। हेलो। अर्जुन सिंह यादव। सम्माननीय हमें अर्जुन सिंह यादव की तरफ से आओ, ये नहीं लाइन पे। क्या बात। क्या घिनक्कन से निकलने तुम्हें भी आओ, हम तो हैं। वाह। और क्या? तुम चली जाओ। ये ले, ले, ले। हम नहीं जाए, लेकिन ब्याह नहीं करे तुमसे। तुमसे ब्याह नहीं करे, नहीं करे। हम का तो झाड़ो बोल आप तो काय चिंता करे। नहीं, बढ़िया आदमी है। हमका चुकिया नहीं रहे, सुनी। चाहे जितना गोबर पे धरे जा। यही से। अरे करो मिलान है व्यास ने, ये तो तोरे पास में, भूला हो तो खास में मजा, ये तो तोरे पास में। तो मैं कह, मिर्गी सी तो आओ। अरुण? हमारे अरुण भैया को थोड़ा सा पड़ रहा। सही बताओ। और का? थोड़ा। अरे थोड़ा कहीं जाते थे मिर्गी से। नहीं, हमने सुनी तो बेइज्जती, जब तो पूछी है। अब घूंसा मारे तुमने, तो मैं कान खोल गई। हम तो जाने का मारे। का मारे? कछु भी मार सकत लोग। लेकिन सुनो। हाँ। अरे शासन की चिंता ना करियो। अच्छा। शासन की चिंता नहीं करियो, तुम तो मोरे संगे। का? कछु भी। XY। लेकिन सुनो। हाँ। अरे शासन की चिंता ना करियो। सुन रहे? हाँ। बिल्कुल तुम्हें कछु की टेंशन नहीं लेने। नहीं। और का? टेंशन तो है ही नहीं यार। सही तो कह रहे। जो टेंशन हती बा तो अपन घरे छोड़ आए। अच्छा, जब ये तो मैं कर रहा है। और का? अरे शासन की चिंता ना करियो, अपनी उंगलियां फोन पे धरियो, अपनी उंगलियां फोन पे धरियो। फोन पे नहीं, फोन पे नहीं। हाँ। अब वो उंगरिया की जान गए होंगे जो जाने भाई। अच्छी उंगरिया बात है, गलत तो नहीं। कि उंगरिया के धरने आओ, फोन पे धरने आओ। अरे शासन की चिंता ना करियो, अपनी उंगलियां फोन पे धरियो, अपनी उंगलियां फोन पे धरियो। अरे, ये हाथ नहीं है। और सुनो तो। हाँ। अरे पी के ना बोलो बोल खरे। क्या बात है। लिख रहे हैं हमारे कवि महोदय पीके यादव जी, कह रहे हैं, अरे पी के ना बोलो बोल खरे, और डर गए मोरे मनवा हने। पी के ना बोलो बोल खरे, डर गए मोरे मनवा हने। हम तो एक ही बात कह सकते कि अगर मिले ना इस जीवन में तो लेंगे जन्म दोबारा। हमें नहीं मिले। ये तो कहने की बात। अगर मिले ना इस जीवन में तो लेंगे जन्म दोबारा। सुनो। और जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, ये हमारा तुम्हारा। हम इतने बड़े बेवकूफ नहीं हैं। कितने? कि हम अगले जन्म में भी तुम्हारे जैसे सड़ो माल मांग लें। नहीं, अगले जन्म में अगर सड़े नहीं, अगर अच्छो बने फिर। अच्छो मांगे, बेन जो आए भाई। वो तो तुम्हारे नसीब में लिखी है। अरे, अगले जन्म में तो मिले ही मिले, आसो मिले। क्या भैया संजय, सही कह रहे? अगले जन्म मिले। अबे तो हल्को है बेचारो, अगले जन्म में तो हुई है। हाँ, अगले जन्म में तो बड्डो मिले। है क्या नहीं? और क्या? तुम्हारी सोच बहुत अच्छी है। यही सोच। हो चेहरा कमल है, बात गजल है, खुशबू जैसी तू जल जल है, वो तेरा बदन है संगे मरमर, वो तू एक जिंदा ताजमहल है। उतरी है तू आसमान से, ये तुझ सा जमीन पे कहाँ हो। दूल्हा हो तो काश में मजा लेत तोरे पास में, तो दूल्हा हो तो काश में मजा लेत तोरे पास।